एक जयकारो देणो है विश्वकर्मा जी के नाम को, सगळा ने हाथ खड़ा करके, और जके के खाख मूं कुर्तियो फाटेड़ो है, वो हाथ ऊंचो ना करिया ना। बोलो विश्वकर्मा जी महाराज की जय। ए जका मंच पर विराजमान कलाकार भाई बैठा है, आं सगळा ऊं मेरो निवेदन है, मैं कोई कलाकार कोनी, ई चाह रे लालच में हूं। भाई चाह पा दे जागण में सारी रात। अरे बूढ़ो आदमी हूं, थोड़ी ध्यान राख्या, अबे नी गाणी माणी हो जे। हाय। जय जय राम। जय जय राम। जय जय राम। प्रथम गुरु ने बंदना, मेरा कोटि कोटि प्रणाम। कीटन जाने भृंगकार, गुरु कर लेवे आप समान। सब संतां ने बीनती, अपनी अपनी ठोड़। शब्द भवे को पारखूं, म्हारे सिर माथे रा मोड़। राग छतीसो मान के और सोहम बिंदु दी। मास एक आगे धरो तो अवगुण निकालो तीन। विश्वकर्मा जी महाराज को जन्म को सवैयो है। विश्वकर्मा जी महाराज को जन्म राग छतीसो मान के सोहम बिंदु दीन, दो बिंदु लगाओ आगे। मास एक आगे धरो, अवगुण निकालो तीन। एक महीना में 30 दिन हुवे, 30 मूं तीन काढ़ ल्यो, 3627 घड़ी हुई है ब्रह्मा जी की। किताक साल हो गया, सै बतास्यो। जय जननी ज्वालामुखी, मन तेरो ही वरदान। चार चीज मां दीजिए तो ताल कंठ सुर ज्ञान। माँ दुर्गा को एक भजन कूं, बाद में कोई चर्चा करस्यां, जैसी टूटी फूटी। क्या बात है, बहुत बढ़िया। दुर्गा का धर ले ध्यान, ज्ञान का हो जा उजाला। हो जा उजियाला, ज्ञान का हो जा उजियाला, ज्ञान का हो जा उजियाला। दुर्गा का धर ले ध्यान, ज्ञान का हो जा। पहले चरण में के है। थाने भगत दुर्गा ने मना दी, शीश काट झट दिया चढ़ाई। उनके रुद्र में मन मन। उनके रुद्र में मल मल हारी, पीगी भर प्याला, माँ लुगाई पीगी भर प्याला, दुर्गा का धन ध्यान प्यार का हो जा उजाला। क्या बात है। और क्या बोले आप? हनुमान दुर्गा ने मनाई, गढ़ लंकापुर करी चढ़ाई। हनुमान दुर्गा ने मनाई, गढ़ लंकापुर करी चढ़ाई। फूंक फूंक के लंक जलाई। फूंक फूंक के लंक जलाई। वीरों में बाला बजरंग, वीरों में बाला, दुर्गा का ध्यान का। और के बोला? बहुत बढ़िया। रुक्मणी दुर्गा ने मनाई, रुक्मणी। रुक्मणी दुर्गा ने मनाई, पूज अंबिका भवन हाथ पकड़ ले गया जा। हाथ पकड़ ले गया जा दुराई, देखे शिशपाला। कान में आवे, जात वाला तेरी बैठ बिठावे। चरणों माहिने ध्यान लगावे। चरणों माहिने ध्यान लगावे। ब्राह्मण का बाला रे मात मेरी, ब्राह्मण का बाला। बोलो श्री विश्वकर्मा जी महाराज की, जगदम्बे मैया। आसोज के महीने धान कूंते नी, जणा पून सागे धरे, के जी पून लाग जी झोलो जणा इतो हुई। तो थाने एक बात सागे धरणी है, म्हारे काको चंदेड़ा है। जणा कीं तो सोग हुई है, जणा सोग में थोड़ो तो सिस्टम है जो सही, जे नी बैठे तो नी बैठे, बाबू तो सिस्टम सागे धर ले के बापड़े को काको चंदेड़ो भाई। जणा इतनी कसर रे के दुर्गा का धर ले ध्यान, ज्ञान का हो जे उजियाला। ए तो भाई साहब, बियां तो मेरे तो रिश्तेदार है, ए तो कलाकार है। अर मैं छोटे गांव को हूँ, जात को बामण, क्यों म्हारली तो जात ही पतली है, नाम लियां जमीन निकले नीचों। बाकी बात लगभग सागण ही है, कोई फर्क नहीं होणो चाहिए मेरे हिसाब हूँ। एक डोकरे कोई घरे जिक्र कर दियो कि हूँ लॉकडाउन में कोई काम तो है कोनी, छोरी कन जाई आऊं, छोरी कन जाई आऊं। जणा बेटी पर माँ को जी ज्यादा हुवे। डोकरी बोली, छोरी कन जाओ जणा तिवळ ले जाओ, तिवळ घाल दी सागे। टीटी कोई मजाकियो मिल गयो। एमे भाई दाई आर बोलियो, टिकट दिखा, रेलगाड़ी में सफर करे। जेब मूं काढर बोलियो, आ ल्यो। मजाक करणी बिन तो वो बोलियो, टिकट तेरी जनाना है, तू मर्दाना है। बोलियो, अब के हुई? बोलियो, 6 महीना की जेल, 500 रुपया जुर्मानो है। आ कह के वो तो दूसरे डब्बे मुड़ गयो। डोकरे विचार करियो कि जेल में माछर खुवाया जकन हूँ तो कन तीवळ है, गाबलिया बदल लिया ठीक रही। साइड में उर में गाबा जचा लिया, पहर लिया आपका। टीटी घूमतो घूमतो पाछो आ गयो, फिरतो फिरतो बी सीट पर पूग्यो। बोले, टिकट दिखाओ। इतो कात काढर गूंठा माखर बोले, ल्यो। बोले, टिकट थारी मर्दाना है, थे जनाना हो, जणा जवाब के देतो? बोले, टिकट ही फुरे, हूँ तो सागण ही हूँ। तो मेरो कहने का मतलब वो है कि गाड़ियों फुरी है, बात लगभग सागण ही लादी, कोई फर्क कोनी लादे। दुर्गा का धर ले ध्यान, ज्ञान का हो जे उजियाला। धाने भगत दुर्गा ने मनाई। इम कई चक्कर पड़े, कई तो इयां के धनो भगत, कई के दानो भगत, ना तो दानो भगत और ना धनो भगत और धानो भगत। जोधपुर के सारे खेड़ापो नाम गांव पड़े बठे को। धाने भगत दुर्गा ने मनाई, शीश काट झट दिया चढ़ाई। उनके रुद्र में मलमल न्हाई, पी की भर प्याला। दुर्गा का धर ले ध्यान, ज्ञान का हो जे उजियाला। आपणी जकी सभा बैठी है, क्या बात है, छह आंगली मिला के थुथकारो घालूं नी तो ही मेरो फर्ज कोनी उतरे, इतनी श्याणी सभा है, बहुत श्याणी। बड़े थाने कह दियो नी, चित्र कोरेड़ो बैठ्यो जाणे। आगली कड़ी में के हनुमान जी महाराज लंका गया, बी टेम की बात है। गांव में कठी जागण लागतो बचे, हनुमान जी को जागण लागे जणा एक ही बात कह गाणिये ने, के हनुमान जी की लावणी सुणा, सुंदरकांड कह नी। ना तो बी गाणिये ने ठा और ना बां सुणनिया ने ठा, आ बात मैं दावे के साथ कहूं, मने नहीं कही चीज। भई हनुमान जी लंका कद गया? भगवान राम कण आव्या? भगवान राम ने आज कितो टाइम हो गयो? भगवान राम कितमों अवतार है? भगवान राम 17वों अवतार है। भगवान राम रामावतार 17वों अवतार। और 8,49,000 वर्ष पहले की बात है। 49,000 वर्ष पहले की। माँ सीता लंका में 435 दिन रही, ब्रह्मवेत्ता पुराणों लेख है भाई, 435 दिन। हनुमान जी लंका जावे, माँ सीता को पतो लगावे, वापस आवे, 5 दिन लागे। राम रावण को युद्ध 77 दिन चाले और रावण दल को राम दल को युद्ध चाले 111 दिन। बी टेम की बात है, हनुमान दुर्गा ने मनाई, गढ़ लंका पर करी चढ़ाई, फूंक फूंक के लंक जलाई, वीरों में बाला। दुर्गा का धर ले ध्यान, ज्ञान का हो जे उजियाला। नंबर 3, रुक्मणी, 5244 वर्ष। ये भादवा सुदी आठम है, आगला थे गिण ल्यो, हाथा जोड़ी की बात है, से मेरे को ना गिणो। 5244 वर्ष पहले की बात है, भगवान कृष्ण को जन्म हुए और कुंदनापुर परणीजण वास्ते जावे, बी टेम की बात है। अभी जको गणेश मनावां आपां, ओ गणेश पहली कोनी मनावता, पहली आद गणेश मनावता। अर ओ गणेश है जके ने 5244 वर्ष हुई। भगवान कृष्ण को ब्याह मंडे, देव ऋषि नारद आजे घूमता घूमता आर बोल्या, महाराज, कृष्ण को ब्याह मंड गयो, बरात चाल्यां, गाबा लत्ता धो ल्यो। सिली पड़ी, बे तो आपका चालू हो गया। भगवान कृष्ण कन गया, जार बोल्या, बरातियां की लिस्ट बना ली के? बोले, बना ली। ऊपर ही ऊपर नाम गणेश जी को। देखर बोल्या, ओ के काम करियो, वो तो सागे बेवतो ही कोजो लागे। क्यों नारद, अठे तो कह गया तैयार हो जाओ, अर आगे जार कह सागे बेवतो ही कोजो लागे। लिस्ट मूं नाम काट दियो। बरात रवाना होगी, वापस टकरिया। क्यों चुगली करने में कोई पीसा कोनी लगे, बाकी जो आदमी चुगली करे, बिने डिकार कोनी आवे। चुगलखोर यूं सोचे मन में, चुगली करूं बजाऊं जूत। बी जूत ने बजाया जाए तो काम समझे ही कोनी। आर बोल्या, महाराज जान कोनी गया? बोले, बतलाई ही कोनी मने तो। बोले, बात करां कोजो लागे के, बियां तो जिक्र तो करां के। बोले, अब के करणो? बोले, बरात आज कुंदनापुर पूगे नी, आपणे जीवता जणा नाक बढ़े। जणा आप आली सेना लगा दी। बरात आगे तो जै कोनी, ऊंडी बैठणी चालू होगी। कृष्ण पूछ्यो के बरात कितनी दूर गई है? बोले, फुट एक बार रही है, रेत फिरण आली है। भगवान गणेश कन आया चाल के, बोले, के सलाह है? मेरो ब्याह है, जान चालो। बोले, ब्याह क्यां ने कहे? मेरो तो ने तो ब्याह देखेड़ो, ने परणेड़े की जान गएड़ो। बोले, मेरो ब्याह है, परणीजूं। बोले, कित्ती? बोले, एक। बोले, तेरे हूं पहले दो परणावे जणा चालूं। जणा ए रिद्धि सिद्धि दो परणाई और 20 दिन बाद में ओ गणेश चालू हुयो। रुक्मणी दुर्गा ने मनाई, पूज अंबिका भवन में आई, हाथ पकड़ ले गया जादू राई, देखे शिशपाला। दुर्गा का धर ले ध्यान, ज्ञान का हो जे उजियाला। सुखी राम दुर्गा ने मनावे, चरणों माही ध्यान लगावे, द्वारे जाके भोग लगावे ब्राह्मण का बाला। दुर्गा का धर ले ध्यान, ज्ञान का हो जे उजियाला। अब जका थे खांगा बैठा हो नी, जका कांई ताळ ने इयां बात करियो के आनंद आयो कोनी। आनंद जे लेणो है तो आगे जो मेरी जेब में है। डूंगरगढ़ हूं कोई तोलाचंद जी संचेती के टाबरिये कोई पीसा मांग्या के फोन खातर पीसा द्यो, स्क्रीन टच फोन ल्याया छे। सेठ मूंजी, पीसा दिया कोनी। अरे आजकल आळा में सहन शक्ति तो है कोनी, छोरो बो निकळ गयो रूस के। बां जागण बोल दियो। जागण बोल दियो और भाई पुन्यू को जागण राख दिया महाराज। म्हारे छोरे ने कियां ही थे ल्याओ। मैं कोई 5 भजन बोल्या बोध, मैं बी छोरे को नाम आनंद। मैं कह्यो, सेठ आनंद आयो? के सेठ नस ला दी। जणा सुर 4 को ले राख्यो, 4.5 कर दियो। 5 बीं बोल्या, अरे मो सेठ आनंद आयो? के भळे ला दी। 5 को कर दियो। सेठा मो आनंद आयो? के दिन के आरती करूं बी टाइम वो आनंद गेट खोले। बोले तो की अब आयो? रो लिया बाप ने, वो रात आखी रात बाको फाड़ता फाड़ता मरण आळा हो गया। अरे इंगे तो गमेड़ो छोरो। एक भजन मैं और कह दूं। ए गावे चाहे तो, चाहे मैं गाऊं, चाहे और कलाकार गावे, गाणियो कोनी के आ बात, इतिहास के आपणो। भाई आपणा चार वेद है, छह शास्त्र है, 18 पुराण है, घणकरा गाणिया है नी, जकां ने तो 20 ताई गिणती कोनी आवे। दो भजन सीख लिया, अर एक 3 फुट को तौलियो ले लियो लाल रंग को, अर वो लटका लियो और कलाकार। दो भजन, भजन सिर्फ दो ही। 20 ताई गिणती कोनी आवे घणकरा गाणिया ने, 100 ताई तो लाग जे 12 महीना। आवे कोनी। चार युगां को प्रमाण है, सतयुग, त्रेता, द्वापर और कलयुग। और जको आपरलो सिस्टम ए किशनदास जी रे आजकल ए ओ चलावे नी लैपटॉप पर, ओ जो विश्वकर्मा जी की देन है, बांगे सिस्टम जचायेड़े में कमार खाओ थे। सतयुग 17,28,000 वर्ष को, त्रेता 12,96,000 वर्ष को, द्वापर 8,64,000 वर्ष को और कलयुग 4,32,000 वर्ष को। कलयुग का 5121 वर्ष, 9 महीना 23 दिन बीते आज कलयुग का। एक सतयुग, एक त्रेता, एक द्वापर, एक कलयुग बीते बीने एक खंड कहे। 43,20,000 वर्षां को होवे। और चार सतयुग, चार त्रेता, चार द्वापर, चार कलयुग बीते बीने एक चतुर्युगी कहे। 1,72,080 वर्षां की होवे। और चार चतुर्युगी बीते बीने एक मनवंतर कहे, 6,88,320 वर्षां को एक मनवंतर होवे भाई। पृथ्वी की रचना हुई ने 27 मनवंतर बीत गया। आ एक भजन में कहो नी कि द्वापर में भगवान कृष्ण विश्वकर्मा जी ने आदेश करियो कि सुदामापुरी बनाओ। सुदामापुरी जकी विश्वकर्मा जी बनाई, बा तो कानी, बा तो समुद्र में समा गई। लंका सागण कोनी, सुदामापुरी सागण कोनी, द्वारका सागण कोनी। ए तो बाद में दूसरा चिन्ह है। पृथ्वी की रचना में 1,84,85,640 वर्ष और 9 महीना 22 दिन बीत्या आज पृथ्वी की रचना में। इयां कोई मेरो कही गयो, मालक सर कोई जागण हो, भई सूर्य परणेड़ो है, चंद्रमा परणेड़ो है, पृथ्वी परणेड़ी है। जणा एक डोकरो साइड में खड़ो होयो, खड़ो हो आंगळी मिलार थुथकारो घाल्यो, मन बोल्यो, कूड़ा घणा ही देख्या, बाकी तेरे जितो कूड़ो आज ताई मैं देख्यो कोनी। जणा बाने बताई, अरे मको सारा परणेड़ा है, ओ जको शनि बाबो, लुगायां के नी आज शनिवार की बरतणियां, वो भगवान सूर्य को सातवां पुत्र है, आद, जुगाद, नाद, कश्यप, कमल, मनु और शनि, सातवां पुत्र है। चंद्रमा के 27 लुगाई ही। ए जकी कृतिका भरणा है, 27 नक्षत्र जका आपणा जचायेड़ा है नी, ए चंद्रमा की स्त्री है। पाणी परणेड़ो है, पृथ्वी परणेड़ी है। बाकी कह जणा डांगा उठे। बाकी थे तो बडेरा आदमी और बूढ़ियां बरकत होवे। चार टाबरिया कोई रेलगाड़ी में सफर करे, टाबर की जात कुछ मादी वे। एक बोलियो, आ जंजीर खेंच द्यां के? दूसरो बोलियो, लिखेड़ो की है? बोले, 500 रुपया जुर्मानो है, 6 महीना की जेल है। बोले, जेल वाली तो कोई बात कोनी, जे जुर्मानो काम पड़ जाए तो आपणे कने पीसा किता है, गिणो तो सरी। बे पीसा गिणे साइड में, रुपया 480। एक भाई राम बोले, बूढ़िये को उलाव लगा दिया। एक तारचकर पड़्यो, बा जंजीर खेंचती। टीटी आ गयो। अर बा टाबरिया ने बोलियो, जंजीर कण खेंची? डोकरे कन हाथ कर दियो, बोले, बण खेंची। जार बोले, बाबा, जंजीर खेंची? बोले, खेंची। क्यों बिण ठा के भाई एक पासे चार है, आपां एक हां। जे आपां इयां कह दे खेंची कोनी तो आपणी चले तो है कोनी। बोले, क्यों खेंची? बोले, मेरा 480 रुपया ले लिया। ए मेरा मंदिर आ जाओ और थारी रेलगाड़ी ने खुली चालण दो। जणा बा छोरा कन जका 480 रुपया जका बान दिरा दिया, बान पकड़ के ले गया। अबे डोकरे ने दिरा दिया। चालो, तो बूढ़ियां बरकत होवे, आ कहावत बी दिनूं चालेड़ी है। एक और कह दूं मैं, थोड़ो टाइम ज्यादा ले लियो कोई। क्या बात है। एक दिन अठे कोई, अठो मैं तो सत्संग करके उठ गयो, अर आंगे झोड़ पड़ गयो। झोड़ इयां पड़्यो के कुलगुरु जका वशिष्ठ, भगवान राम का कुलगुरु कुण? जणा फोन करियो, जणा मैं कहो, भाई, उकाळी की है? कहो, बताओ, इयां ना करो ना। रामायण में लेख है, रामायण में लेख है कि कुंभ में सिंधु समात नहीं, कुंभ नाम घड़े को है। कुंभ में सिंधु समात नहीं, घटज भर अंजलि पान करे। गणिका सुत श्री रघुनाथ गुरु, जंवरी बन बैद बखान करे। बी घड़े के मां समुद्र मावे कोनी, बाकी घड़े समुद्र ने एक चलू में पीणियो अगस्त मुनि घड़े में पैदा हुयो। और वशिष्ठ आज या सभा लागेड़ी वे जियां हर जाति को वे, बो इयां जाणे कि मैं तो मेघवाळ हूं, म्हारे माळा फेरिया हूं के हुवे? अरे म्हारले समाज वाळा मैं इयां का मैं ही फेर सकां, थाने अधिकार ही कोनी। बी जगां की बात है। गणिका सुत श्री रघुनाथ गुरु, जंवरी बन बैद बखान करे। परमात्मा को नाम लेणो किने बरजणी कोनी, कोई ले सके। बाकी ले कोनी, जागण में जे तो जे कोनी, अर जे उठ जे तो सुणे कोनी। चार आदमी ने आपका ने फोर के बैठा, तू बता प्रधान कुण बैठी, तन्ने के करणो, कोई बैठी को बैठी तो है भाई, प्रधान कोई बैठी को बैठी। अरे गाणियो ठपे जणा के चालो उमरे न उमरो कोन आवड़े, इयां कर मैं चालू कर दियो, जणा सारले ने पूछे, के फळगटी के भावे, मैं पाछो ठम गयो, मैं कहूं के बात करां? बोले थारी बात करां, मैं के मोटा डांगरा तो, थे तो फळगटी की बात करो। चार आदमी ने आपका ने फोर के बैठ छे, जागण सत्संग में जाण ने टेम कोनी, अरे टाडे ताश खेले नी, बीच का खट रह गए, कड़िया का हाथ देर के, एको मार के। बे के तन के पंचायती है, बाकी पक्को हलावे नी बठूं, रहणो बठे।